त रउआ लोगन के खातिर है आपके गरीब छोट भाई एगो और नया खुशखबरी लेके आ गइल बा। बाबू हो, रउआ लोगन के त पता होखबे करी कि अपन जवन पावर स्टार पवन सिंह जी बाटे, जब भी कौनो गाना लेके आवन त गाना 1 से 2 घंटा में मिलियन व्यूज पार कर देला। तो रउआ लोगन के हम बता दी कि एगो और भोजपुरी में नयका गाना लेके आ रहल बाटे। आ कुछ देर भइल है ई गानावा के पोस्टरवा शेयर कैले हैं, जवन की फर्स्ट लुक एकदम शेयर भइल बा। तो रउआ लोग सबसे पहले हाई पोस्टरवा देख ली, जवन की फर्स्ट लुक बा पापे पड़ी, यही गाने का भैया टाइटल रही हो। आ ई गाना में म्यूजिक देले बाटे प्रियांशु सिंह जी। ई वीडियो के डायरेक्टर बानी विभांशु तिवारी जी। आ गाना लिखले बाटे आशुतोष तिवारी जी। ए बाबू, भोजपुरी में एगो और नया रिकॉर्ड खड़ा होखे वाला बा, जवन की जल्दी ई गाना के टीजर लॉन्च होखे वाला बा। आ जब भी लॉन्च होखे वाला रही तो रउआ लोगन के हम अपडेट बहुत जल्द दे देवें। आ ई गाना के फिलहाल के लिए कमिंग सून में रखल गइल बा। आ ई गाना के टीजर बहुत जल्द म्यूजिक मोहल्ला यूट्यूब चैनल बा ए बाबू, आ वही से लॉन्च कैल जाई। तो रउआ लोग हमेशा प्यार दुलार बना के रखी अपने गरीब छोट भाई के, और आपके प्यार दुलार सपोर्ट के सख्त जरूरत बा।